श्री राधे राधे नमस्ते। नाची गीत एगो लाल मैंने सुनी पे कैसा लगा था कमेंट बॉक्स में जरूर बताए सब साथ देव सब। पढ़ी लिख के आइल बानी सुनिए सजनवा दहेज दे के किनले हई रौरा के सजनवा दहेज दे के किनले हई रउआ के सजनवा दहेज दे के किनले हई बर्तन मसाई नहीं हमरा से सजनवा दहेज दे के किनले हई रउआ के सजनवा दहेज दे के किनले हई रउआ के सजनवा दहेज दे के किनले हई। गाड़ी के खरती तुहर पापा कईना मोरे पापा से झगड़ा गाड़ी के लेके तुहर पापा कईना मोरे पापा से झगड़ा पाई पापी देही दिहना दिहना कम बेसी पूरा पाई पाई देही दिहना कम बेसी कईना पूरा दहेज लेके आइल बानी सुनाए सजनवा दहेज लेके किनले हई सुनाए वाला मुआ दहेज लेके किनले बानी 5 लाख पापा हमर शादी के पहले दिहन पैसा मारे पापा के ऊपर पड़ल बाट बोझावा मारे पापा के ऊपर इतना बड़हन बोझावा सब दिहन पापा लेके करजा सब दिहन पापा मोर लेके करजा माई हमरो देहले हई माई हमरो देहले हई सबसे बड़ा हो खजानवा दहेज लेके किनले हई सुनाए सजनवा दहेज लेके किनले हई पढ़ी लिख के आइल बानी लेके दहेजवा खरीद ले बानी तुअरा के सुनिला सजनवा दहेज दे के किनले हई तुहरा के बलमुआ दहेज दे के किनले हई।